अखन अहाँ सब सुन रहल छी अमचन म्यूजिक की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। गिटार वाला तारी दे खजूर वाला काम, एक नंबर बार का पिया कर ही हम। हे गिटार वाला तारी दे खजूर वाला काम, एक नंबर बार का पिया कर ही हम। लबनिया फोड़ दे बउहा सुने मौगी गे तोरा डाह छोड़ देबो। बेसी बोला भी ता कपार के फोड़ देबो। हाँ जुआ चिको तारी के तारी सुने माई डियर हे गे नारी। ताजा लेके जो आबे करतहु नहीं कोनो खराबी। हाँ जुआ चिको तारी के तारी सुने माई डियर हे गे नारी। पानिया ऐसी झलक गेलो लोगवा तभी भर के गेलो। गे बुचिया छोड़ देबो सुने मौगी गे तोरा डाह छोड़ देबो। बेसी बोला भी ता कपार के फोड़ देबो। गे चढ़ल छिको बैसखबा कौने बात के छौ कामी। लोगबा से लै छी जितना ज्यादा ले ली है हमरा से तानी। हे गे चढ़ल छिको बैसखबा कौने बात के छौ कामी। नशा में नसाइल अमलेस आबै छौ सैया हमरा भगाबै छौ। धीरज बाहा तोड़ देतो सुने मौगी गे तोरा डाह छोड़ देबो। बेसी बोला भी ता कपार के फोड़ देबो।